अरे, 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 डर्रा झन मोर प्राणनाथ, मैं भूत नो हंव, मैं बसंती हंव, बसंती। अरे, अरे, ते भूतनी नो हस, चुना में काबर चेहरा ला पोते हस? अरे, अरे, ये चुना नो हे, ये तो ब्यूटी क्रीम हे, ब्यूटी क्रीम। एक मिनट, एक मिनट, जा जल्दी, मुंह धो के आ, मुंह धो के आ। थोकिन रुक जा, बस थोकिन, फेर देखबे, मैं एकदम हेमा मालिनी असन लगहूं। अरे तोर हेमा मालिनी जा चूल्हा में, अउ तहूं जा चूल्हा में। मोला भूख लगत हे, जा खाना लगा। नहीं। भैया, ते चिंता काबर करत हस? तोर रूप अउ ये ऑफिस के रूप ला अइसे बदल दे हंव, तोला पहचान सके नहीं ऑफिस ला। जय सिया राम, जय सिया राम। जय सिया राम सर जी। जय सिया राम। जय सिया राम सर जी। अरे भैया, एला सर्दी तो नहीं होगे? चुप। चाइनीज में अइसे नमस्कार करथे। अरे तहू मन कर लो, नहीं तो ये नाराज हो जाही। अच्छी, अथू, अथू। अरे भैया, वो काय कहत हे? सेठ जी तुम्हर मन के नाम पूछत हे। मोर नाम अजय, मोर छोटे भाई विजय। का बोलत हे? ये प्रोजेक्ट दिखाव कहत हे। सर, ये हमर फैक्ट्री के प्रोफाइल हे अउ हमर टायर के साइज हे, आप मन देख लो। भैया, ये काय कहत हे? सेठ जी हर कहत हे कि ये टायर हमला नहीं चाहिए। तो आप ला कौन सा साइज चाहिए? हमला चाहिए 480/210 वाले टायर। हाँ। 480 210? हाँ? 480 200? अरे भैया, ये तो पूरे इंडिया में ये टायर नहीं बनत हे। अरे यही तो बात है कि हिंदुस्तान में जो चीज नहीं बनत हे, वो चीज तुमन ला बनाना है। वो का हे, हमन एक ठन चाइनीज वाला चिक्कन वाला एक ठन गाड़ी हमन बनात हन खुदे ही हमर फैक्ट्री में। वो का हे, ऐसे चिक्कन गाड़ी बर चिक्कन टायर के जरूरत हे, हमला यही साइज के टायर चाहिए। आप मन बना सकत हो तो ठीक है, नहीं तो हमन दूसर मन ला ऑर्डर दे देबो। तो ठीक है, आप मन हमन ला ऐसा करो, 10 लाख रुपए एडवांस दे दो। सेठ जी कहत हे, ऐसे लुच्चा लफंगा जैसे दिखत हे, हमन 10 लाख रुपया कैसे दे देबो कहिके? अरे हमन लुच्चा लफंगा नोहन भैया, व्यापारी हन, व्यापारी। हाँ भाई, सेठ जी ह कहत हे, शकल सूरत से तो ठीक दिखत हे, दे दो कहत हे। अउ सुन, जैसे हमन पैसा देवत हन ना टनाटन, वैसे वो काय कथे, टनाटन टायर चाहिए, टनाटन गाड़ी बर। आप बिल्कुल चिंता झन करो, टनाटन टायर हमन आप मन ला बना के दूहूं। समझ गयो? चलत हन। अच्छो कर। अच्छी, अच्छी, अच्छी। अथू, अथू। हाँ।